खाड़ होके हम नाचतानी आगे नजरी में पड़ल बा तोरी जवानी सही में अरे बीचे तक खाड़ होके हम नाचतानी आगे नजरी में पड़ल बा तोरी जवानी सुना ना के देख ली हिमाल तना टन बा अरे बोला सोचत का बड़ा हाय तरकी के खाए के मन बा आगे माल नंबर 1 बा बीच में जवान बा ओहो माल नंबर 1 बा बीच में जवान बा हमरो तरौ रे पमन पगलाई आगे लाइटा डक से खोला लेते फाइल धत पागल कहीं का कहाँ जाई रे हमरो तरौ रे पमन पगलाई अशोका लबेला से खोला लेते फाइल एहो कहाँ मजा लूट ली हीरो रे ला धनबा अरे बोला कुछ हाई गोरकी के खाए के मन बा आगे माल नंबर 1 बा बीच में जवान